हिकु दफ़ो चंड खे चुमण था गुरू, हिकु दफ़ो चंड खे चुमण था गुरू, हिकु दफ़ो मौत सां मिलण था गुरू। हिते धरतीअ जे दामन में तोखे विहारियां ऐं मिटीअ जी ख़ुशबूअ सां तोखे संवारियां। हिते धरतीअ जे दामन में तोखे विहारियां ऐं मिटीअ जी ख़ुशबूअ सां तोखे संवारियां। सनड़े गले जी गुफ़्तार सां रूह जो वज़ू करण था गुरू। हिकु दफ़ो चंड खे चुमण था गुरू, हिकु दफ़ो मौत सां मिलण था गुरू। तारनि में टेड़ू जे रक़्स जियां, तारनि में टेड़ू जे रक़्स जियां, मनह जे ओलड़े में टिमकंदड़ फुड़े जियां, उञायल थर जे थूअर जियां, इश्क नूर नज़र पीअण था गुरू। हिकु दफ़ो चंड खे चुमण था गुरू, हिकु दफ़ो मौत सां मिलण था गुरू। संभारू आमद जो सनियो खणी अचनि थियूं, संभारू आमद जो सनियो खणी अचनि थियूं, मख़दूम नेणनि जो कुहायल चवनि थियूं, अचण ओचिते पहर जो ही अखियूं ॾिसनि थियूं। संभारू आमद जो सनियो खणी अचनि थियूं, मख़दूम नेणनि जो कुहायल चवनि थियूं, अचण ओचिते पहर जो ही अखियूं ॾिसनि थियूं। नज़रनि सां बिल मुक़ाबिल थियण था गुरू, हिकु दफ़ो चंड खे चुमण था गुरू, हिकु दफ़ो मौत सां मिलण था गुरू। तुंहिंजे नाले जी कोरी तस्बीह पढ़ी, तुंहिंजे नाले जी कोरी तस्बीह पढ़ी, नूर जी हयाती अलाए केतिरी रही, सकरात खां अॻु सुख ॾिसण था गुरू। हिकु दफ़ो चंड खे चुमण था गुरू, हिकु दफ़ो मौत सां मिलण था गुरू, हिकु दफ़ो मौत सां मिलण था गुरू।